यार पकी, तैं यार दिवाली के बरा सोहरी लावत नहीं हस, भूख लागत साले, मस्त कन तरिया पार म जाके खाए रहितेन। अबे भिंदोल साले, तोर जूठापन ह ना अभी ले नइ गे हे, तोर घर म बने हे तेला खा ना बे। अबे तैं जानथस ना मोर घर म मरत कन ला जनसंख्या हवय, साले दू दू झी खाथे त वो सिरा जाथे। अबे केंद्र सरकार अउ हमर छत्तीसगढ़ सरकार ह योजना बनाए हे, हम दू हमारे दू। अउ तोर दाई ददा मन के त अलगे प्लान चलत हे, हम छह हमारे 12 कहत हे। अबे वो बात नहीं हे बे, हमर इहाँ ना टीवी उवी नहीं हे, तेकर सेती त ये सब चीज हे। अबे चलन मछरी उछरी पकड़े गा जातेन, मस्त दबा के आज खातेन। अबे करिया तैं साले मुर्गा मछरी के बाते झन कर, साले दू ठा मुर्गी चूसत चूसत तो साले दिन रात हो जाथे अउ दू पौवा म घोलनैया मारे ल धर लेथस। अरे रोगहा भड्डू हो, आए तिहार, भाई दूज के तिहार म तुमन वह मछरी कोतरी खाए के प्लानिंग जमात हव, हमन ह दिन रात तुहर बर उपवास हवन। आई मेरे प्यारी बहना, तुम कहाँ से आई हो? मैं वहीं से आई हूँ रोगहा, जहाँ तुम दिन रात मरते रहते हो। बढ़िया ददा, हमर बहिन ही नहीं जानिस हे, नहीं त हमला मरत ला ठठा डरे रहितिस। अइसे नहीं जानिस रोगहा, मैं नहीं बताऊंगी। तोर पाँव हाथ जोरा मोर बहिनी, तैं मोर बहिनी झन बताबे वो, नहीं मोला कूटत ले ठठा डरही। रोगहा, मैं तो बताऊंगी ही, तुम्हें कूटत ले ठठवाऊंगी ही। ले ना ओ मोर माता, मोर सबरी माता, मोर महामाया माता, मान जा ना वो, तैं झन बताबे वो, भिंदोल ह पहिली ले खाट रह गे, कहूँ जानही नहीं, त मोर दाई ददा संग ला मोला घर ले बाहर निकलवा देही। ठीक हे रोगहा, लेकिन मैं एक्के शर्त म नहीं बतावं। का शर्त, तैं बता तो बहिनी, तोर आगू आगू तोर शर्त पूरी करहूँ। त ठीक हे, तैं बिलासपुर जाके ना मोर बर एक नंबर वाला सैंडल अउ जींस अउ टॉप ला लाबे ना, तब मैं तोर बहिनी ल नहीं बतावं। महंगाई तो बहुत हे, लेकिन का करबे, बहिनी बर तो अतना करे लागहीच। ले चल ठीक हे वो, मान गेंव बात ला तोर। त ले रोगहा, उठ तैं अबे जगला। सा ददा, बाचेन, नहीं त हम आज मरत ला मार खा गे रहितेन। अब तो मैं राजा भोज की तरह अपने बहन के पास जाऊंगा और उसकी सारी मुरादें पूरा करके आऊंगा। अउ तैं तो करिया रोगहा, तैं घर डहर आ ना, तब तोला नहीं बताहां मैं ह। ले ना ओ बहिनी, मोरो तरफ ले सॉरी, I am sorry, गौकिन सॉरी हो। देख बे, मोर बहिनी कतना बात मानथे मोर, एक भाखा केहेंव जा कहिके चल दिस। अउ साले तुमन ला देख ले, एकदम अपन बहिनी ल कतना डराथव बे। रहन दे बे, डराए लागथे बे, बड़े बहिनी रहिथे त। बात तो तुम सही बोल रहे हो यार भिंदोल भाई, बड़ी बहन रहती है ना, डराना उराना पड़ता ही है। चलो बे, घर डहर जाथन, नहीं बहिनी मन ह ना कूटत ला ठठा डरही हमन ला। हाँ यार, बात तो सही कहा था, चलो घर डहर चली भाई। रोगहा भिंदोल बर मैं अतना सुब्बा कन ला अतना लांघन भूखन उपास हूँ, अभी ले ओकर पत्ता नहीं हे। का हो गे बेटी, भिंदोल ला तैं काबर खिसियावत हस? वाह, कइसे नहीं खिसियावं गा, बिहना कन ला लांघन भूखन मैं उपास हवं अउ रोगहा भिंदोल के अभी ला पता नहीं, वो जानत नहीं हे मैं उपास हवं तेला। ले ना बेटी, कोई बात नहीं हो, आवत तो होही, थोकन अउ अगोर लेना। ले ना ददा, तैं कहा था त मैं अगोरत हूँ, लेकिन देखबे नहीं, अतना कन गिफ्ट मांगा, ओकर होश उड़ा देहां मैं। हाँ, सही कहा था बेटी, पूरा खर्चा पानी निकाल लेबे अपन। ए ददा गो! का हो गे बेटा, का हो गे तोला रे? गोड़ हाथ ला कइसे टोट रहे हस? ददा गो, मैं ह ना ओती बर ला मोर बहिनी उपास कहिके दौड़त दौड़त आवत रहेंव, तहाँ ला नरवा म मैं गिर गे हंव, त मोर गोड़ हाथ टूट गे गा। अरे मोर राजा भाई, तैं काबर गोड़ हाथ ला टोट रहे रे? धीरे धीरे नहीं आ रहे तैं? मैं उपास हवं, त 1 घंटा उपास रह जातेंव। नहीं बहिनी, तोला ना मैं ज्यादा बेर ला उपास नहीं रखंव कहिके मैं दौड़त दौड़त आवत रहेंव, त देख ना भड़ाक ले गिर गे हंव। ले भाई, कोई बात नहीं रे, चल मरहम पट्टी मैं करत हवं, तहन मस्त तैं तैयार हो जा, त मस्त तोर आरती उरती उतारहां। हाँ बहिनी, मैं नहा खोर के ना मस्त तैयार होके आवत हवं। देखे पापा जी, मोर भाई मोर कतना मया करथे, एकदम दौड़त दौड़त आगे मोर बर। बनिस ददा बात हे, नहीं त मोर बहिनी ना मोर कूटत ले ठठा डर रहितिस। देख तो टूरा का का गुठियावत हवय। वाह, मोर भाई गुठियात होही, कुछ अच्छा गुठियात होही। ए बहिनी फूलबती, मैं तैयार उयार होके आ गे हंव, जल्दी मिठाई उठाई ला भाई, भूख लगत, खाबो। वाह रे रोगहा, मैं अतना 3 दिन ले उपास हंव त मोर भूख नहीं लागत हे, तोला अभी ले भूख लागत हे। ओ बात नहीं हो बहिनी, मिठाई उठाई ला होबे ना, ते ला ना, ओ मिठाई बर जानथस ना, मोर लालच लगे रहिथे। ना बहिनी, हो गे पूजा प्रतिष्ठा भाई, अब मिठाई उठाई ला। वो तो ध्यान बस मिठाई डहर गे रहिथे, बहिनी अतेक उपास हवय, सुग्घर पूजा प्रतिष्ठा करत हे, नहीं देखत हे, तब 400 साल ला जीबे रे। ए बात हे त थोकन अउ मन लगा के पूजा प्रतिष्ठा कर भाई, 200-400 साल जीहां त बाते अलग हे। चले, मिठाई ठूस अब। माऊ, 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 माऊ। एक नंबर लागत हे दीदी, तोर हाथ के मिठाई बनाए हस तेन ह, गुरतुर, गुरतुर। मन जाग गे दीदी, हर साल अबे अइसने, हर साल मोर उपास रहिबे, हर साल अइसने तैं मिठाई लावत रहिबे, हाँ। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। चैनल अगर हमन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही, ये भाई दूज के वीडियो ह, त चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। संगवारी हो, अपन बहिनी माई के इज्जत व्यवहार करना, रक्षा करना हमर भाई मन के परम कर्तव्य हे। कर्तव्य हे। त हमन ह आज से प्रण लेथन कि अपन भाई बहिनी अउ आसपास के भाई बहिनी के पूरा पूरा ध्यान रखबो, सहयोग करबो, संस्कार रखबो, इज्जत करबो। त संगवारी हो, इही बात से हमन ह लेथन विदा अउ मिलथन नेक्स्ट वीडियो म। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय भाई दूज, जय दीपावली त्योहार, हैप्पी दिवाली।